सब झन बैठे हरे, जेन माता पिता मन हमन ला ये दुनिया में लाथे, ओखरे बर हमर मन के पास मतलब सेवा करे बर, खवाए पियाए बर धन दौलत कम पड़े। तो आप यहाँ कब से हैं? मुझे 8 साल हो गए। 8 साल से हैं यहीं। बिना यहाँ का रहन सहन कैसा है? एकदम बढ़िया, फर्स्ट क्लास। First class. दादा, आप एक चीज बताना, वृद्धा आश्रम होना चाहिए कि नहीं होना चाहिए? देखो, ये जैसा माहौल चल रहा है, अगर बच्चे अपने माँ बाप को नहीं संभालते, उस हिसाब बहुत ज्यादा ही दुख के बात हरे। पति और जो बच्चा रहिस, दोनों एक साथ खत्म होए के बाद दादी के जो बोले के जो क्षमता रहिस, पूरा दोनों झन हरे, में हस्बैंड वाइफ दोनों कोई आ ले ना दादा। हेलो, नमस्ते, जय जोहार संगवारी हो। तो स्वागत है आप मन के मोर न्यू ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, आज मैं आप मन ला लेके आया हूँ अपन कवर्धा के वृद्धा आश्रम। जैसे कि आप मन देख सकते हो संगवारी हो, ये हरे वृद्धा आश्रम। आज 15 अगस्त घलो हरे संगवारी हो। तो आज 15 अगस्त के पावन अवसर में मैं आज यहाँ पे वृद्धा आश्रम में आप मन ला लेके आए हरव और मैं भी जात हूँ संगवारी हो अंदर के तरफ। तो चलो फिर आप मन ला दिखाते हैं। यहाँ पे अंदर में बहुत सारा पूरा ये सब हरे और ये देख सकते हो, यहाँ पे भी ध्वजारोहण होए हवे। 15 अगस्त यहाँ पे भी मनाए हरे। तो आप मन ला भी हमन पूरा अंदर लेके जाबो और यहाँ पे कहाँ कहाँ से आए हरे दादा मन, ओला बातचीत करबो, तो आप मन ला मिलाबो। तो बने रहना आप मन। तो यहाँ पे आप मन देख सकते हो संगवारी हो, वृद्धा आश्रम जिला कबीरधाम। यहाँ पे देख सकते हो आप मन, वे मंगल महिला समिति दुर्ग शाखा कवर्धा। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, ये हमर कवर्धा में ही वृद्धा आश्रम, जहाँ पे आज हमन आए हरन और आप मन ला लेके चलथन अंदर। ये देख सकते हो, यहाँ पे भी 15 अगस्त मनाए हरे, आप मन ला तो दिखाए हन। और यहाँ पे देख सकते हो, मस्त छोटा से गार्डन जैसे भी है और अंदर में आप मन ला लेके चलथन अभी। तो संगवारी हो, आप मन ला लेके चलथन अभी हमन अंदर की तरफ। और यहाँ पे देख सकते हो, पहुँच चुके हैं हमन गेट के पास। तो यहीं पे आप मन ला मिलाबो दादा मन से, बातचीत करबो। तो चलो फिर बने रहू। राधे राधे दादा। यहाँ पे देख सकते हो दादा मन ने, ये देखो बैठे हरे सामने में, और ये साइड भी देख सकते हो माता जी मन भी है, और ये तरफ भी आप मन देख सकते हो, ये देखो दादा दादी यहाँ पे सब हरे संगवारी हो। और यहाँ पे देख सकते हो आप मन, ये साइड देख सकते हो, ये में किचन घलो हरे और ये भोजन कक्ष भी है। तो ये हॉल है जहाँ पे सब झन बैठे हरे, ये देख सकते हो पूरा दादा मन दादी मन, जैसे कि आप मन देख सकते हो ये पास। तो यहाँ पे दादा, आपके नाम का हरे? हमारा डोमन नाथ योगी। कहाँ से हरो? सनपुरी गांव, रानी सागर सनपुरी। अच्छा, तो दादा आप मन कब से यहाँ आए हरो आश्रम में, आओ वृद्धा आश्रम में? 4 महीना हो गए। 4 महीना से? हाँ जी। कैसे यहाँ काबर आ गए हो? घर तो है ना आपके? वो पाँव टूटा हुआ है, खाना बनाने वाला कोई नहीं। और बच्चा? बच्चा तो सूरत में है। सूरत में रहिथे? हाँ। अच्छा, तो घर में कोई नहीं है देखभाल करिया? नहीं, नहीं। तो यहाँ वृद्धा आश्रम आ गए हो। हाँ। आप खुद आए हो कि कोई लेके आइस हे? तो हम यहाँ कवर्धा आए हैं, पुलिस वाले लेके आए हैं। अच्छा, पुलिस वाले। तो पैर भी टूट गए? हाँ, ये मतलब टूटा हुआ है, बच्चे हैं। अच्छा, तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, दादा के पैर भी ये फ्रैक्चर वगैरह हो चुके हैं और देखभाल करइया भी कोई नहीं है। तो दादा यहाँ वृद्धा आश्रम में पहुँचे हुए पुलिस के द्वारा, यहाँ 4 महीना से है। और आप कहाँ से हो दादा? यहीं के हरव? अच्छा, कौन पारा के हरव? कैलाश नगर। कैलाश नगर। और आपके लइका बच्चा नहीं है? भतीजा है। तो आप भी अपन मन से आए हो कि कोई लेके आए हैं? अपन मन से। मन से आए हो। यहाँ अच्छा लगथे आप मन ला? हाँ, हाँ। आप ला दादा अच्छा लगथे? और खाना पीना बढ़िया मिलथे? हाँ, बढ़िया मिलथे, बढ़िया। हाँ, तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, दादा तो अपन मन से आए हो और ये दादा के कोई देखभाल करइया भी नहीं है, एकरो नहीं है। तो इमन वृद्धा आश्रम में आ चुके हैं और इमन ला यहाँ रहन सहन सब अच्छा भी लगथे और खाना पीना सब बढ़िया रहिथे। तो देख सकते हो आप मन, बहुत बढ़िया। और ये तरफ भी देख सकते हो, यहाँ पे भी है, माता जी भी है, दादा भी बैठे हरे। तो दाई, आप मन कहाँ से आए हरो? हाँ, पंडरिया से। अच्छा, तो आप मन के, मतलब, आप मन कैसे आए हो यहाँ? कोई तकलीफ है तो। तकलीफ है घर वाले मन से? हाँ। अच्छा, के झन लइका है आपके? नहीं, बाल बच्चे नहीं। नहीं है? हाँ, तो आप मन अपन मन से आए हो कि कोई लेके आइस आप मन ला भी? नहीं, मैं भी पूछ पूछ के आई। पूछ के आए हो? और यहाँ पे भी ठीक लगथे? हाँ, ठीक है। हाँ, खाना पीना बढ़िया सब मिलथे? अच्छा। खराब है, यहाँ पे थोड़ा अच्छा है। हाँ, बढ़िया। और ये तो यहाँ पे देख सकते हो, तो दादा, आप कहाँ से हैं? मैं भिलाई से। भिलाई से। तो आप भिलाई से यहाँ कैसे कवर्धा में? कवर्धा में मतलब कि कोई था नहीं खाने कमाने वाला। अच्छा। मेरी टांगें खराब हो गई। ऐसा? इसलिए गाड़ी बेचनी पड़ गई, मैं ड्राइवर था गाड़ी। अच्छा, ड्राइवर थे आप। आपके कितने बच्चे हैं? अभी दो लड़कियां हैं, उन्हें शादी कर दी, अब बाल बच्चेदार हैं। और लड़के नहीं हैं? लड़का नहीं। अच्छा, तो आप यहाँ कब से हैं? मुझे 8 साल हो गए। 8 साल से हैं यहीं? हाँ। तो आप बहुत पुराना हो गए हैं, मतलब, यहाँ पे। तो खाना पीना, यहाँ का रहन सहन कैसा है? एकदम बढ़िया, फर्स्ट क्लास। फर्स्ट क्लास। अच्छा लगता है यहाँ? बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। हुआ है। हाँ, बहुत बढ़िया। तो दादा, आप एक चीज़ बताना, वृद्धाश्रम होना चाहिए कि नहीं होना चाहिए? देखो, ये जैसा माहौल चल रहा है, अगर बच्चे अपने माँ बाप को नहीं संभालते, उस हिसाब से होना बहुत अच्छा है। अच्छा है। हाँ। होना चाहिए, मतलब। होना चाहिए। हाँ, हाँ, बिल्कुल सही बात। देखने सुनने वाला तो कोई है ना। हाँ, हाँ। नहीं तो पड़े रहते कहीं भी रास्ते में, कहीं भी ठोकर खाएंगे, क्या? हाँ, सही बात है। बहुत बढ़िया। ठिकाने में है। हाँ, हाँ। और कोई बात की यहाँ पे तकलीफ? नहीं, कोई तकलीफ नहीं, एकदम ठीक। सब बढ़िया, एक परिवार रहते हैं। एकदम फर्स्ट क्लास। बहुत बढ़िया। और यहाँ पे दाई आप मन, अच्छा, ये नहीं बोल सकते हैं, बात ही नहीं कर पाते हैं। अच्छा, तो ये जो दाई है ना, बोल नहीं सके संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, लेकिन मुस्कान बहुत ही अच्छा है। और यहाँ काखर माध्यम से, आप मन ल मालूम होही, हाँ। काखर माध्यम से आए, दादी कब से है यहाँ? इसका भी कोई नहीं, पति जब खत्म हुआ, एक लड़का है, वो भी, दोनों की एक साथ डेथ हुई। अच्छा। पति का, लड़के की। दोनों का एक साथ? एक साथ। पति और लड़का दोनों एक साथ खत्म हो गए। दोनों की लाश देख के जब से इसके दिमाग में कुछ हो गया। अच्छा, दिमाग में वो, मतलब वो गम खा गई कोई। हाँ, मतलब दिमाग ही काम करना बंद कर दिस। उस दिन से बोलना ही बंद हो गया। बोलना ही बंद। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, बहुत ज़्यादा ही दुख के बात हरय। पति और जो बच्चा रहिस, वो दोनों एक साथ खत्म होए के बाद दादी के जो बोले की जो क्षमता रहिस संगवारी हो, वो खत्म हो चुके हैं, बोल नहीं पाए। लेकिन आज भी चेहरा में बहुत बढ़िया स्माइल हरय, आप मन देख सकते हो यहाँ पे। और दादा, आपका नाम? मेरा नाम गुरदीप सिंह। गुरदीप सिंह। हाँ। तो यहाँ पे देख सकते हो, दादा के नाम गुरदीप सिंह है। और आप मन ल लेके चलते हैं आगे की तरफ, जैसे कि यहाँ पे दादी, आपका नाम बताओ। शकुन। शकुन। हाँ। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, शकुन नाम है दादी के। आप मन कहाँ से हरव? रायपुर। रायपुर के हरव? हाँ। तो रायपुर से यहाँ कब से आए हरव दाई? 4 साल। 4 साल से हो? हाँ। अउ आपके बाल बच्चा कितना है? बाल बच्चा हवे, एक झन लड़की, एक झन लड़का हवे। एक झन लड़की लड़का हवे? हाँ, शादी करके चल गई है। हाँ। लड़का है ऐसे घुमक्कड़। अच्छा, झगड़ा लड़ाई करथे? मतलब ओखर सेती आ गेस ते यहाँ। अउ दादाजी है तो? अच्छा, साथ में हो आप दोनों कोई? अच्छा, तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, यहाँ पे तो पूरा दोनों झन हरय, एमे हस्बैंड वाइफ दोनों कोई आ चुके हैं यहाँ। और बाबा बोल भी नहीं पाए, और यहाँ पे देख सकते हो पूरा पैरालाइज भी हो चुके हैं और बात भी नहीं कर पाए, हाथ में भी बहुत ज़्यादा तकलीफ है। तो एखर जो लड़का है संगवारी हो, वो कुछ काम धाम नहीं करे, लड़ाई झगड़ा करिस। तो इमन रायपुर से आए हो ना दाई यहाँ? और 4 साल से हो यहीं? अभी कई ज़्यादा भी हो गए। तो आप मन के मतलब ये दवाई पानी वगैरह होथे? सब होथे। और खाना पीना बढ़िया मिलथे आप मन के? अच्छा, तो यहाँ पे देख सकते हो, खैर इलाज पानी भी यहाँ पे होथे संगवारी हो। तो ये देख सकते हो, आप मन ला भी अगर थोड़ा से भी मोर वीडियो देखे के बाद अगर लगही संगवारी हो कुछ दे सकन हमन करके, तो यहाँ पे आप मन वृद्धाश्रम में कवर्धा के आके थोड़ा बहुत दान कर सकते हो और दादा मन के सेवा सत्कार कर सकते हो संगवारी हो थोड़ा बहुत। और आप दीदी? अच्छा, ये दीदी जन्मदिन मनाए बर आए हे यहाँ पे, देख सकते हो दादा मन के साथ बहुत बढ़िया बात हरय। यहाँ पे अपन टाइम स्पेंड करे बर आए कम से कम आज के दिन म। और तैं दाई कहाँ से हरस? पिपरिया। पिपरिया के? हाँ। और तैं कब से हरस यहाँ? 3 साल हो गए। 3 साल से? और तोर लइका छुआ मन? नहीं। नहीं है? गाँव में। मैं अकेला। अच्छा, तो तैं काबर आ गे सके यहाँ? अपनी मर्जी से। अपने मर्जी से? तो मन अच्छा से सेवा नहीं करत रहिन हे? हाँ। खवात नहीं रहिस होही, है ना? हाँ। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी, बहुत ज़्यादा ही प्रॉब्लम में है, बहुत ज़्यादा दुख के बात हरय। जेन माता पिता मन हमन ला ये दुनिया में लाथे, ओखरे बर हमर मन के पास मतलब सेवा करे बर, खवाए पियाए बर धन दौलत कम पड़ जथे। तो ये बहुत ही ज़्यादा दुख के बात हरय। जैसे कि आप मन देख सकते हो, यहाँ पे पूरा सियान सियानिन मन रुके हरय, और आप मन देख सकते हो, और यहाँ पे भी देख सकते हो, इंखर मन के तो खैर बच्चा नहीं है, लेकिन जेकर बच्चा है, ओला भी यहाँ पे आके रुकना, मतलब, बहुत दुख के बात हरे। और आज 15 अगस्त घलो हरे संगवारी हो, जेन दिन में मैं आज आए हरव, और दुनिया पूरा आज़ाद हो चुके है, लेकिन लइका मन अपन माँ बाप ला भी अइसने छुट्टा छोड़ दे हे। जैसे कि आप मन देख सकते हो, यहाँ पे लइका होते हुए भी बेचारी यहाँ पे रुके हुए है। अब यहाँ पे देख सकते हो, मिले बर आए हैं दीदी मन। कहाँ से आए रहो आप मन? यहीं से। तो हमेशा आते हो का आप मन भी? हाँ, स्पेशल डेज में। अच्छा, तो आज कुछ खास, मतलब? मम्मी का बर्थडे। अच्छा, वो उनके साथ में है, बहुत बढ़िया। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, दीदी मन भी मिले बर आए हैं। जैसे कि वो दीदी बैठी हरे, ओकर बर्थडे हरे, तो यहाँ पे मन मस्त स्पेशल दिन में दादा मन के साथ अपन टाइम स्पेंड करथे, बहुत ही बढ़िया बात हरे। तो आप मन भी आ सकते हो यहाँ पे और थोड़ा सहयोग भी कर सकते हो। जैसे कि आप मन देख सकते हो, इनकर मन के तकलीफ भी है और यहाँ खुश भी हरे, तो थोड़ा बहुत हेल्प भी कर सकते हो। तो देख सकते हो संगवारी हो, ये कवर्धा के वृद्धा आश्रम हरे, जहाँ पे आज मैं आए हरों। और ए तरफ आप मन ला लेके चलता हूँ मैं, ये किचन हरे, जैसे कि आप मन देख सकते हो ए तरफ यहाँ पे बनथे खाना पीना और बहुत ही बढ़िया देख सकते हो आप मन सफाई के साथ यहाँ पे, जगह बहुत ही बढ़िया है संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो ए तरफ। और ये तरफ जो है दीदी अभी खाना पकात हे, जैसे कि अभी रोटी बनात हे। तो ये किचन हरे और यहाँ पे भी रोटी बनत हे। तो दीदी, आज आप अकेला हो कि? अकेली बनाती हूँ मैं खाना। अच्छा, रोज? रोज अकेली बनाती हूँ। तो और नहीं है काम करैया? नहीं, नहीं। और बाकी जैसे कि और पोछा झाड़ू वगैरह करना है? पूरा मैं ही करती हूँ। पूरा? हाँ, पूरा मैं ही करती हूँ। और कोई नहीं है? नहीं है। आपका नाम बताना। महेश्वरी गंधर्व। कहाँ से हैं आप? राजमहल कॉलोनी से। यहीं से है ना? कवर्धा से। तो आप इसका पेमेंट लेते हैं कि आपका क्या है? मैं पेमेंट लेती हूँ। लेते हो? अच्छा, और अकेले ही कर रहे हो ना? मतलब अभी कर्मचारी कमी है, कहा जाए तो, है ना? तो संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकते हो, दीदी यहाँ पे छः, सात, आठ लोग हैं जैसे आश्रम में, उखर मन के लिए अकेले ही भोजन बनाथे। तो आप मन भी यहाँ पे आके सहयोग कर सकते हो संगवारी हो, थोड़ा बहुत इतना तो धन मिले ही होही कि आप मन यहाँ पे आके थोड़ा बहुत आप मन भी हेल्प कर सकते हो। जैसे कि आप मन बाहर में देखे और सब दादा दादी मन पूरा अपन लइका छउवा ल छोड़ छोड़ के यहाँ पे पूरा लइका मन उमन ला घर से बाहर निकाल निकाल दे। कई झन के लइका नहीं है, कई झन बीमारी से पीड़ित है, तो आप मन आके यहाँ पे थोड़ा बहुत हेल्प कर सकते हो। तो आप मन देख सकते हो, ये कवर्धा के वृद्धा आश्रम हरे, ये देख सकते हो आप मन। और आप मन ला लेके चलथन संगवारी हो, जेन तरफ इखर मन के रहे के कक्ष हरे, जैसे कि ये देख सकते हो, ये पुरुष वाले कक्ष, यानी कि दादा मन के रूम हरे ये तरफ। यहाँ पे देख सकते हो आप मन, सबके यहाँ पे रहे बसे के ये देख सकते हो व्यवस्था ला, ये देख सकते हो आप मन यहाँ पास। तो ये जगह हरे संगवारी हो, आप मन देख सकते हो यहाँ पे बहुत ही, आके यहाँ पे तो ऐसे लगत कि अब मैं कुछ बोल नहीं सकूँ। और ये तरफ देख सकते हो, ये लेटरिन बाथरूम टॉयलेट हरे ये तरफ। साइड आप मन देख सकते हो संगवारी हो, ये तरफ तो दाई मन के रूम है, जैसे कि महिला मन के कक्ष है यहाँ पे, ये देख सकते हो। ये साइड देख सकते हो आप मन। तो ये जो है दाई मन के, और ये दाई हा, हाँ, बोल लेते हैं। का नाम है दाई तोर? कलिन देवी। कहाँ से हरे हो आप मन? दंतेवाड़ा। दंतेवाड़ा? हाँ। अच्छा, तो आप कब से हो यहाँ? का कर रही? मतलब कतेक साल हो गए दाई यहाँ आप ला? साल भर हो गइस। आपके लइका छउवा हवय? नहीं। नहीं है, आपके भी कोई नहीं है। तो यहाँ पे देख सकते हो संगवारी हो, इंखर मन के भी लइका नहीं है, लेकिन आप मन भी लइका बन सकते हो। अगर आप मन मोर वीडियो में देखत हो तो यहाँ पे आके आप मन हा दाई मन के लिए कुछ कर सकते हो संगवारी हो। दाई है, बबा है, इंखर मन के लिए। तो देख सकते हो संगवारी हो, ये इमन ये जगह म रहिथे, जैसे कि आप मन ला दिखत होही यहाँ पे, ये में माता जी मन के कक्ष हरय और ओ तरफ आप मन ला दादा मन के कक्ष भी दिखाए हरव, जैसे कि आप मन देख सकते हो ये तरफ। अकेला एक, अकेला दो। ले ना, ले ना, बाद में देते हैं। ले ना दादा, हो। आज 15 अगस्त है ना? हाँ। हाँ, लड़की लेके आए वहाँ पर। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, यहाँ पे आके तो मोला बहुत ज्यादा सुकून मिलत हे और मोर आत्मा ल भी थोड़ा थोड़ा सा शांति मिलिस, सुकून मिलिस। काबर कि इधर मन से मैं बात करके, मिलके बहुत अच्छा लगत मोला। आप मन भी यहाँ पे आ सकत हो, इधर मन के लिए थोड़ा बहुत अगर आप मन के दिल में, मन में होही संगवारी हो इच्छा, तो दे भी सकत हो। और यहाँ पे देख सकत हो, दादा तो बहुत दूर से आए रहे, 8 साल से यहाँ पे हरे, अपन पूरा ये दुनिया ही बन गई इधर मन के लिए। और यहाँ पे आके एक पूरा परिवार बन चुके हैं, यहाँ पे देख सकत हो। तो मैं भी आया हूँ, मोला भी बहुत अच्छा लगिस। आप मन भी एक बार जरूर आना, यहाँ पे मिलना इधर मन के साथ, तो आप मन भी बहुत अच्छा मिलही। ये वृद्धाश्रम के नाम से जरूर है, लेकिन ये स्वर्ग से कम नहीं लगा संगवारी हो, बहुत ही अच्छा लगत हे। काबर कि यहाँ पे देख सकत हो कितना ज्यादा बुजुर्ग सियान मन के साथ आज मोला मुलाकात करे मिलिस और इधर मन के आशीर्वाद मिलिस, तो बहुत अच्छा लगत हे। तो आप मन भी आना और इधर मन से आशीर्वाद लेना और दो पल के लिए जरूर इधर मन से आके मुलाकात करना, बातचीत करना, ये मोला भी बहुत अच्छा लगही, जैसे कि आप मन देख सकत हो यहाँ पास। तो मोला तो बहुत अच्छा लगा संगवारी, तो आप मन भी जरूर आना कवर्धा के वृद्धाश्रम में। तो देख सकत हो आप मन, ठीक है। तो संगवारी हो, आप मन देख सकत हो, आप मन ला तो मैं आज अपन कवर्धा के ये वृद्धाश्रम लेके आए रहे संगवारी हो, 15 अगस्त के शुभ पावन अवसर में। और यहाँ पे आके मैं इकर मन से मुलाकात करे हूँ, दादी दादा से, तो मोला बहुत ही अच्छा लगिस और दिल ला बहुत सुकून मिलत संगवारी हो, हल्का महसूस होथे। तो आप मन भी यहाँ पे आके थोड़ा बहुत हेल्प कर सकत हो संगवारी हो, जितना आप मन से बनही उतना कर सकत हो। हेल्प नहीं करहू तो आके मिल सकत हो, इमन ला भी अच्छा लगही और आप मन ला भी बहुत अच्छा लगही। जैसे कि मोला बहुत अच्छा लगत हे संगवारी हो, आज के दिन मोर लिए बहुत ही खास हो चुके हे 15 अगस्त के। और मैं यहाँ पे अब हमेशा आना चाहूँ संगवारी हो, दादा दादी मन से मिले बर यहाँ पास। और संगवारी हो, आप मन भी बताना का वृद्धाश्रम होना चाहिए और अइसना अपन माँ बाप ला कोनो दूर मत करे करो संगवारी हो। कम से कम कुछ नहीं कर सको तो दो वक्त के भोजन जरूर दिला सकत हो संगवारी हो घर में रख के। तो वही करना, जो हमन ला ये दुनिया में लेके आए हरे संगवारी, वही ला हमन अपन घर से बाहर कर देथन और ये वृद्धाश्रम में ला के छोड़ देथन। कोई के मजबूरी रहिथे और कोई तो माँ बाप, मतलब खुदे लइका मन ही घर में से बाहर कर देथे। जैसे कि आप मन देख सकत हो, दादी मन बताइस, दो तीन झन ऐसे हे और दो तीन झन के ऐसे हे कि बाल बच्चे नहीं है, दो तीन झन के बाल बच्चे बाहर भी हे और जेकर हवय तेनो मन भी बाहर भेज दे संगवारी हो, जैसे कि आप मन देख सकत हो यहाँ पास। तो अइसना मत करना, जो हमन ला ये दुनिया में लाए हे, जेकर वजह से हम ये दुनिया में हन, वो माँ बाप ला कभी अइसना दुख नहीं देना चाहिए और ये वृद्धाश्रम में नहीं लेके आना चाहिए। और संगवारी हो, साथ ही साथ एक बात जरूर कहना चाहूँ, वृद्धाश्रम भी होना बहुत ज़्यादा जरूरी है। और आप मन ला सही लगिस कि गलत, ये भी कमेंट करके बताना जो मैं बोले हूँ। और संगवारी हो, वृद्धाश्रम होना भी जरूरी है। अगर वृद्धाश्रम रही तो ये दाई मन कम से कम यहाँ आके तो रुक सकही, जहाँ पे कोई इंकर मन के सेवा कर सकथे संगवारी हो, कुछ दो वक्त के रोटी मन ला दे सकथे। तो आप मन भी यहाँ पे आना और थोड़ा सेवा भाव दिखाना और बहुत ही अच्छा लगही आप मन ला संगवारी हो, जैसे कि मोला बहुत अच्छा लगिस। तो संगवारी हो, आप मन ला अगर ये वीडियो अच्छा लगिस होही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू संगवारी हो, बेल आइकन ला दबा दू। तो मिलबो आप मन से हमन नेक्स्ट वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।